ओम कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्नः कालः प्रचोदयात्। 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 ओम कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि
तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्। ॐ कालेश्वराय विद्महे पूर्णयुक्ताय धीमहि तन्न कालः प्रचोदयात्।
ఓం కాళేశ్వరాయ విద్మహే పూర్ణయుక్తాయ ధీమహి తన్న కాళః ప్రచోదయాత్. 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 ఓం కాళేశ్వరాయ విద్మహే పూర్ణయుక్తాయ ధీమహి తన్న కాళః ప్రచోదయాత్.